पूजले चरणवा ए बाबा ए बाबा हाथ जोड़ी पूजले चरणवा ए बाबा सुनी तनी हमरो बचनवा ए बाबा सुनी तनी हमरो बचनवा ए बाबा गुरुजी पूछनी का बात बा ओन धन भरल बा खजानवा ए बाबा ओन धन भरल बा खजानवा ए बाबा घरवा में नई खल्ला लानवा ए बाबा घरवा में नई खल्ला लानवा ए बाबा राजा कहले कि महाराज ओन धन संपत्ति सब बा लेकिन हमार आंगन सुना लागेला एगो बालक के बिना गुरु वशिष्ठ जी कहने की जा जा तरह के आशीर्वाद देता नहीं एगो दूगो के कहे जा धरो हूँ धीर होई है सुतचारी धरो हूँ धीर होई है सुतचारी तिरी भुवन विदित भगत भय चारू बालक जौन होई है वो पूरा संसार में नाम रोशन करी है और साधारण बालक ना हुई है लेकिन जितना जल्दी सोचत रहो उतना जल्दी ना एकर विधि बावे जाके श्रृंगी ऋषि के बुलावे के पड़ी आ श्रृंगी ऋषि के बुला के जग करावे के पड़ी आ वो जग से जौन फल प्राप्त हुई तबे ई तरह 4 गो बालक हुई है अबे जी तनी से एगो बात आवेला कि कुल गुरु वशिष्ठ जी रहनी तो वहां के काहे ना उ जगवा करा दहनी जे श्रृंगी ऋषि के भेजन मान ली कि सब हमार बड़का बड़का जोग सुबोध बाबा करावतनी बियाह शादी अठजाम सब एगो सत्यनारायण भगवान का कथा कहवा कहते हम दोसर पंडित जी के काहे बुलाएम काहे कुल गुरु इहाँ के हई सब इहाँ के करतनी एकर कारण ही रहे कि राजा दशरथ के जोन मड़ी रहे उ रावण मंथन क के आ रख देले रहे जो एगो सुराही में उस सुराही में मंथन क के धोई रहे आ एक बेर के बात हो कि अपना माई से कहले रहे कि माई 20 हवे एकरा के मत छुई रावण के बाबजी में ओकरा माई में झगड़ा भइल तो ओकर माई क्रोधित में आके कलश की रह 20 धइल बा 20वे पी ली जैसे उठा के उस सुराही के पिए के चाहत ये तले रावण देख ललस कलश की माई ई 20 ना हवे ई दोसर कुछ हवे रावण उठा के बिग दहलस जाके श्रृंगी ऋषि के गोद में गिर गई श्रृंगी ऋषि जोग माया से देखले तो कहले कि वो ई तो दशरथ के मड़ी हवे धरती मैया के समर्पित कर दले कहले कि धरती माँ एकरा के राखो जहिया एकरा के मांगम तो हिया तू दे दी हो तो वशिष्ठ जी बुझत रहे कि तो जोगड़वा हमर लगे बाना उ बाबे श्रृंगी ऋषि के हवाले यही से कहले राजा दशरथ के जाके श्रृंगी ऋषि के बुला के लिए हुए जग करई है अब राजा जा तेरे श्रृंगी ऋषि के लगे आ श्रृंगी ऋषि के बुला के ले आके अब वो जग आयोजन होता है आ जोन जग के आयोजन भइल ओमे से अग्निदेव चारू लेके उत्पन्न भइले खीर में 3 गो चीज पड़ेला चावल चीनी दूध आ चारू ओकर ऐसे नाम रहे 4 गो सामान रहे कि दशरथ जी के मड़िया वहीं में समर्पित रहे अब लेके यह अग्निदेव उत्पन्न भइले जग भइल आ वो जग से उत्पन्न भइले आ राजा के हाथ में दियाइलु चरू आ याथा जग तीनों रानी लोग के ओकरा के बांटल गई राजा दशरथ तीनों रानी लोग के बांट दहले ओ जी भाव लगत कैसे बाबू गीत के राजा कहत रहे कि खाइला अरे खाइला खीरामा ए बड़को रानी अरे खाइला खीरामा ए बड़को रानी
बड़को रानी खालो हो मझिलो रानी खालो बड़को रानी खालो हो मझिलो रानी खालो मझिलो रानी खालो हो छोटको रानी खालो छोटको रानी खालो हो मझिलो रानी खालो खाइलो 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 फिरवा ए बड़को रानी खाइलो फिरवा ए बड़को रानी तीनों रानी लोग खीर खाइल समय के अनुसार तीनों रानी के गर्भ रहल जब गर्भ रहेला तो औरत के दो तीन गो चीज होला जौन की ओकर मुंह पानी हो जाई यानी कि सोन खाए के मन करे लगी देह की शक्ति छीड़ होखे लगेला रास्ता चले में कठिनाई होखे लगेला नाना प्रकार के खाए के मन करेला भोजन बहुत औरत बड़ी उनका चटक खाए के मन करी बहुत औरत के मीठ खाए के मन करी नाना प्रकार के स्वप्न भी देखे लालू इस सारा प्रक्रिया हो रहल बाबे लेकिन समय के अनुसार भगवान राम के अवतार होता है समय के अनुसार चारू भाई के भी अवतार भइल वो अवतार में खुशी इतना खुशी रहे कि स्वयं सूर्य भगवान भी आई रहे एक महीना तक ले वो जी ठहरले रह गई इनका भोर पर गई रहे कि हमारा जाए के बाबे भगवान के अवतार से इतना खुशी भइल कि प्राकृतिक भी आनंद लेवे लागल पत्ता पत्ता से मोहब्बत करे लागल पानी पानी से मोहब्बत करे लागल पक्षी पक्षी से मोहब्बत करे लागल जानवर जानवर से मोहब्बत करे लागल यानी कि सबकरा बुझाए लागल कि इस संसार में केहू के आगमन हो चुकल बाबे यहाँ तक ले कि भगवान ऐसा रूप में रहनी कि माता उनकर देखली तो कहली कि वो आश्चर्य में पड़ गई रहली कि ई बालक की साधारण बालक नहीं है हाथ जोड़ के कहली कि हे सरकार अपना रूप के तनी बदल जाओ बालक अवस्था में आई जाओ तब भगवान बालक अवस्था अपन बना के तब केहा चिल्लाता नहीं लोग खुशी मनावत हवे झूमत हवे जब ना परिवार में बालक हो जाले ओमे तो चार चार गो भर हमने के एगो लड़का होता है तो कितना खुशहाली मनावल जाता है भाट पंवरिया होता रहे और वो राजा के दरबार में धन सोना चांदी सब फ्री हो गई रहे सब लुटावो भाट पंवरिया नचनिया बजनिया जितने आई रहे ता आज हमनी के ये सुबोध बाबा के दरवाजा पर भी एक खुशहाली के एक मांगलिक कार्यक्रम में आयल बनी सन सोहरे मंगल गावे खातिर तो मान ली कि बबुआ का मुंडन भइल जन्म भइल नामकरण भइल मुंडन भइल उपनयन संस्कार ओकरा सब काम भइल ताज एजी भी बहुत विशेष खुशी बा हमनी के बोलावल बाबा गीते मंगल सुनावे खातिर मांगलिक कार्यक्रम में तो सोहर मंगल के भी कोई गो भाव होला भाट पवरिया वाले लो तो अपना भाषा में गावे लो हमने किए के माता पहलो अपना भाषा में गाई कैसे आउ ट्रेनवा में चले ले सो दूसरा भाषा में गावे ले लेकिन हमने के कीर्तनीय भाव में आज गावे के बाबे आज बबुआ का मम्मी सुत गइल बनी कि जागल बनी जगाए अब जे सुत गइल होखे ओकरा जगा दिलो ओकरा के और सुता दी ओकरा कह दी चादरा उदरा ओढ़ के सुत जाए के